खोखड़ी है मतलब कहने तो गैस मतलब खोखड़ी उठे सका जरा चले के मनी चला चलेगा चला तो एक तो चला ना चला ले। हां चला ले गो बूढ़ा भाई बाबा चले के खोखड़ी उठे सका खोखड़ी कने जाबी हो देखा ना ओने करा बस आही देने का तो खोखड़ी उठे सका बांठा उठा बांठा। अच्छा बांठा उठा चला चला तो गंगा में डर लगा। हां हां हम तो डर लगा को चल चल एक आधो गंगा में से ले लियो चल हम आओ ने ना एक आधो के ले लियो एक दू देख ले आओ ले कोई ले चल तो चल लेके चल ठीक है चला चल उठा के लाइए खोखड़ी चल अंदर ये रवा खोखड़ी उठावे के चले के खोखड़ी उठावे से गड्डी चल जाएगा हम उठा बोले का बांध देने देव कौन कौन जाए हा आ जाए चले जा चला चला चले के हम चलो भैया मैं वो ना बोलता चल तुम जा जा ना मजा आएगा ने चल ले तो चल होली बहुत आएगा मजा। खराब हो गलो हो सुनाई थी कि देखा टेंडर पर चढ़े वाला है बन जेते तो बड़ा दिक्कत है। चला वैसे देखा चल जेबे टिकुल नहीं चल जेबे से टिकुल पर हां चल वैसे गाड़ी तो देखा ना भूत उठ हार लेला डॉक्टर साहब देख दे हम जरा से। अच्छा बेहोश होले का हालत में है का जंगल के खोखड़ी ला भेज देते हैं जंगल में छोटा बच्चा के। अच्छा ठीक है देखते हैं डॉक्टर साहब आ गए हैं चेक कर लेंगे देखते हैं। बड़ी रोड वही वाला खराब वाला खराब हवा। हां वो तो खराब है ये ये जाने था कि बड़ी घूर का पर लोटी पुल पर है ये ना हम निकल के देख जरा। हां बिल्कुल देख रहा तो चेक कर रहा तो लाइट ऐसे भाग भी करे लगलो पर बीपी पूरा लो कर गेलो हन। अच्छा समझ में लगा वो पहले से बुखार लगी था लो और बच्चे चल गेलो जंगल। हां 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 ये तो हमरा से नहीं बन तो चला एक आध बोतल पानी में सेलिंग कर दो लेकिन ले जा कहूं बढ़िया डॉक्टर हॉस्पिटल में दिखा लिया दवा और दवा दोनों करावल जाए। हां तोहन के जैसन मान एगो टिकुल के जैसन मान एगो टिकुल नदिया में टिकुल नदिया ढोड़वा ना होगा तो वहाँ पर एगो बाबा बैठा। अच्छा तो पाहन बूढ़ा बोला थी उनके जाके हम जरा देखा ला। चल हम चला ये साथी रुक जा डॉक्टर साहब, चला चला लेके जरा साथे चला। तो चला साहब काल बड़ी दूर है यहाँ से 7 किलोमीटर है, पैदल चल नहीं ज्यादा ना है, 3 कोस है। अपना हिसाब से इलाज उलाज कर दीजिए। अच्छा ना हो पूरा तो प्रतापपुर से लिए नहीं चलो तुम देख ला अपन हिसाब से। हाँ चाहे हो इसका पानी सलान करना पड़ेगा। कंप्यूटर साहब अभी कंप्यूटर जी कर देते हैं, आप बिजली लगा दीजिए, हम इसको यहाँ सेट कर देते हैं। और थोड़ा सा और नीचे अथी हो जाएगा नस उसमें देखा। हम तो चढ़ा दिए पानी भाई, तो हमने देहाती डॉक्टर ही अथी ऐसे ठीक ठाक हुए तथु, लेकिन एक बोतल पानी जितना हलो हमारा बनलो से सब सलाइन कर दिए जी। अब थोड़ा सा तुरंत कही था कि आओ देखा उखा सुना देती है, तो मर्जी है तो जाके दिखा दा। नदिया में जो है डबलेटिया भरत जो पहाड़ों वाला भी चलो चलो ए गांव वाला हाथी हो। हां हाथी देखा बैठा गांव है, गांव वाला बोला, गांव वाला के बोला जाइए। मुखिया जी बैठे बता तू घर नहीं अभी हम तक तो सवेरे के शाम के टाइम आ गए थे। जाओ गांव वाला के बोला जाओ सब ले गया। उधर भी आप भूत घर ले चले ने आप हर बहनी के खोखरू घर गेल से अथी तर पर से तर भूत धर ले संगालो बन काफी धर लो अभी जर मरे एक आध घंटा ले बस। हां हां और घर है चला ने चल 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 भूत के पकड़ के झोला। गाँव वाले हैं आप? हम आ रहे थे हम लोग प्रतापपुर से, तो देखें कि इसको ऐसे कर रहा है तो इलाज उलाज हुआ तो नहीं सही हो रहा है। एगो पहाना वाला वहाँ घोड़ा पर बैठता है बिल्कुल नदिया के ऊपर है, वहीं लेके चल। ठीक है ले चलिए ले चलिए। काजी तो हो गए जंगलाम के। कहाँ से आए हो? नहीं बड़े दूर से नहीं लियो, प्रतापपुर से लियो है। प्रतापपुर से आए? हाँ प्रतापपुर हो। हाँ से देखा ना ठाड़ी लोग मतलब ना कहा तू ओकरा में गेला लोग खोखली उठावे तो लाइको ने एहो काल के हमहू चलो भैया हमहू चलो से ले चल लिया। देखा ना पारसा दू धार ले ले इलाज उलाज भी करा लिया डॉक्टर उसको ना सुनला तो पूरा छटपटाई थी है। अच्छा तब हम पहले देख लिया अपन वाला तब तुरंत के देखाई। अच्छा ठीक। हां गुरुजी बम बम भोले अला खुल जा पलक देख दुनिया के झलक क्लीन चुस्की माँ करे गाना फुर्ती नोट करे बाल बच्चा सब सुना जान करे पाप सुना ले बाप बम बम शंकर मारियो गुरुजी। अरे बाबू काटिया मारी है हमरा ना मारी है। हम कहे कि तोरे देवे लगा हाथ मारी बोल काटिया मारियो गुरुजी के दियो में है काने काठी मारो थोड़ा ठन। अच्छा गुरुजी एकरा में मतलब के माचिसिया में मतलब के काटी मार दे। मनावने यस चल शंकर शंभू बम बजी। अरे बाप रे बाप भाग गुरुजी का हुआ चला। अरे लगता है ने गुरुजी के बच्चा के शैतान धर लिया है दाम माचिसिया हमरे पर कूद गलो है। कौन हो बैठ दो मन्या बैठा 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 बच्ची थोड़ा बच्ची को उठाओ। रुक जाओ अभी धरा गली है। ओए हमन दो दो को चलो। हाँ ओह नो ना छोड़वा हे। अच्छा तो हम भी हम हम पूरा हम झाल ले हिया ना छोड़वा है कैसे ऐसे ना छोड़वा है देखी ना अभी गुरुजी। ओह नो शंकर शंभू गुरुजी पानी लेके आ भाई गुरुजी ऐसे नहीं मानते ही पानी लेकर पवित्र कर ऐसे नहीं मैं आज हाथ में आवे था मार ए गुरुजी तू तो लगावा कि ना नहीं के लइका करे लोका हवा हो लइकी करे। ओह नो हर जी आहे हाया पानी ना बनल रजना आया पानी ए गुरुजी ऐसे नहीं मानते झाड़ झरौनी आग लगावनी चूल्हा फुकौनी नजर गुजर लगावनी कहाँ गेल हली मैया आज तू टोकरी उठा गेल हली कने गेल हली तोरा बुझाई हो गे झौआ ना तू बड़ी मरा छै गे। आयो रे मां मैया तू जो बात गेले हम त जा आदमी छी तो पदान बतास देलिया तू चल गया तेरा लौटा ले लियो गे मन्या बाबू नाम हो गे रे रे हथवाला हमारा भेड़ा खैर अभी खैर अभी रोक ए गुरुजी ई लैकन को मुतलका देखा तो ई यहाँ कैसे एकरा पर चिठा तो कहीं तोरी जे हथवा घर ना थवा कादिन गुरुजी तो कादिन नहीं मानत हो तू देखा तो ना क्या में लगा मार दिए का फोन से बोल बढ़िया जरा देख दा गुरुजी सब अपने गांव घर के आदमी हथिन। ये भूत काल बंद तो बाबू कम से कम जीवन के भीतर ही क्या बता रहा है और ओकरा में काला तो कार्य टिलिया और एगो कुमार पाठी बस बाकी आ मैंने समझ लो बाकी रात बिरात कुछ नहीं होता है। रात बिरात नहीं होता है ऐसे अभी तक ठीक होली नहीं बनिया दाल बना के दे दिया दालिए बना के देता है। ऐसे रहे तो कहानी एगो नहर बाही तो एगो घर खाही। ओह नो तोहरे बाची आल तू बाबू। हाँ हमरे आल थी। तो ऐसा जंगल गेल हला का दोनों बाप बेटी? जंगल गेल बाड़ी बन के रहली देखल हिसाब गेल तू त खोखड़ी उठावे गेला। ओ तो बच्चा के काहे पर दिक्कत हो वर्षा पर रहा। अब देख दहन बाबा बाड़ी देख देला अब ना धरते बाबा। हां त बढ़े दे दिया बाबा से ई सब अपने आदमी आते और गांव घर के आते आगे शिकायत ना होना चाहिए बाबा। बाकी के ऐसा देख देलियो है ने कि एकरा कोई फेर एकरा दोबारा नहीं देख सका हूं से ना। हां तो दोबारा नहीं देखता थी बाबा तो सब तो देखो तो हम ही देखो एकरा फेर से ना। हाँ। अब मतलब कि दूसर कोई नहीं देख सका। अरे हमार फसल है तो दूसर कोई कैसे देखता है। हाँ वही बात है हम सोचा ना बाबा के लिए बैठला कि कोई देखो कि नहीं देखो से का था ना मने हम देख सकते हैं हमारा चीज फसल है। अच्छा तो हम देखेंगे। हम भी अगवा कह गेल बाबा हम कहलियो ने कि तू हमरो चेला बना के ले ले भा का हमरो। तो ठीक है तो भैया तब कल लेके आई है लड़किया के जरूर लेके आई है कल। दीदी कै बजे फूटा है? 6 बजे। 6 बजे ने चला कोई बात ना है 6 बजे आ जी। 6 बजे नहीं होना चाहिए। 6 बजे ना तो 5:30 बजे आ जाबो। हाँ पर 5:30 बजे आ जाते हो बढ़िया रहो नहीं तो फिर हम बाकी छुट्टी चलावे चल जाइए बूढ़ सूढ़ आदमी है। आ सुनन बाबू। हां भागा जी है तो ने तो 2-4 10 को बकरी रख ले तो चल जा तो। और फिर मतलब कि हम भागा जी के सेवा में तो रहबे करल कराइयो तो मान के चला के हम दोनों साथे चल जाल कराइयो 3 करे हम चला हियो। तो वही मना के न करा बांध छान बकरी पाठियो तो मुर्गा टिलिया दे दिल बाबू तो बकरी छाकरी दे दिल तो तो वही बांध छान ओकरे सेवा में हम रहल कराइयो। कोई दिक्कत हो तो नहीं के भैंस मारी तो फिर हमरे जगह आ जी। अब ठीक लगा हम मानचे हमने पहले से 4 नमियाज हाथ में है ने अभी यही बोल दिए न तो फिर हम दोष नहीं दिए। अब भागा के चल जाता तो बकरी छकरी तो फिर हमरा नहीं पेरिए कहीं के हम हमरा भी जो अभी ने अगर भूत नहीं धर लो अगर नहीं भागता हमार घरवा पर रहते चलवा अगर हम नहीं रहो नहीं तो तनी मनी एहो देख दे तो ठीक हवा नहीं भागा जी। अगर कोई भी भूत आ गलो ने हमरा भी मार लाठी ढूंढ देबो हम का देखिए। चला तो ठीक हवा भैया चला ही होता। हाँ 5:30 बजे आवा हम घर।